कौन है रे तो हास्य करछु रे बाल तो कौन है रे कंचारे गिल देबे रे तते तू हास्य करछु रे नुण मचले मडुडू कंचारे गिल दू तते कंचारा गिली रे चला हमरा माइना देखो हलो हलो कोन गला चैत्र मास रे तू किस देबे ने मानसे करथिल रे कोन ए कला बुधा देवी बोली तू सईतिलु कला पिंच देवी बोली तू सईतिलु न देई पासरी गलु रगेला दुला आज न देई पासरी देलु मंगला मंगला कुटी मंगलवार मंगलवार माल मंगलवार जय भूत पेत माल माया तोहर आज उद्धार करिबु लो मा मंगला आज उद्धार कर क्या किलो माँ ये ठाकुरानी नाम तोरो ठावा ठावा रे ठाकुरानी नाम तोरो ठावो ठावो रे अभी ठीक बिहार करियो सदा मध्य रे ठीक बिहार करियो नामटी कहले तो भालो आदि माता तोर नामटी कहले शोभा हरिवला बाबा हरिवला माला दसे तोहिलु ना तुमाळुवाणी मालो तुमाळुवाणी मालो तुमाळुवाणी खाऊ फल पिऊ मा झरणा पानी आज शरण रक्षा करिबु लो मालुवाणी आज शरण रक्षा करिबु तू मते कौन देवी कही अज्ञान देलु रे तू मते कौन कही देवी बोली तू तो काली रात्र कहिथिलु मते साया ब्लाउज आने तते सपन रे चतैथिल बरा रे मते हां नाइ नाइ तू कला पाट देबे बोली तू सहिथिलु कला पाट देबे बोली तू सहिथिलु आ न दे पासरे गलु रे बाळू तो तू न दे पासरे गलु गजा मुहा देबे बोली तू सहिथिलु गजा मुहा देबे बोली तू सहिथिलु आ न दे पासरे गलु रे अज्ञान तू न दे पासरे गलु तो माँ गुटे कही थिला जो तो करे गुटे बुलेट गाड़ी दबो बोली के बोलो मते तू थट्टा करछु रे ज्ञान मु काई तते खट्टा करी मु चाहिले तो कोन करबी जानछु कोन तते गोटे थरे गिली देबे रे बोले खंड खंड करू ना ना हां ना हेले साउकरे
ମୁଁ ବାରାକି ସାନ୍ତାଣୀ ଆମର ମହାପ୍ରଭୁ ଆଇଛି ଆରେ ହଁ କଣ ଆରେ ମୁଁ ଭାବୁଛି ହଲୁଛି ବେଲେ ମହାପ୍ରଭୁ ଆଇଛି ତମର ଆଜି କି ବାର ଇଏ ଶନିବାର ଶନିବାର ରବିବାର ରବିବାର ଆଗକୁ ମଙ୍ଗଳବାର ଅଛି ଜାଣିଲୁ ତେଣୁ କରି ଆଗରୁ ମଙ୍ଗଳା ମା ହେଇକିରି ଚେତଉଛନ୍ତି ତତେ ଓ ଆମର ନଙ୍ଗଳା ମହାପ୍ରଭୁ ପଳେଇ ନଙ୍ଗଳା ମହାପ୍ରଭୁ ମହାପ୍ରଭୁ ହେଲେ କଣ କହୁଛ ମହାପ୍ରଭୁ ଶୁଣେ ଶୁଣେ ହଉ ମା ଥୟର ଟିକେ ସମ୍ଭାଳେ ସମ୍ଭାଳେ ଯା ଦାନ୍ତରେ ପାଳକୁଟା ଧରିକିରି ତାଙ୍କ ଗୋଡ ତଳେ ଶରଣ ମାଗେ ମା ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା ଆମର ଦୋଷ କ୍ଷମା କର ଆମ ଘରର ଗୋଡ ଧରି ମାଇକିନା ନାଇଁ ମୋ ମାଇକିନା ଦେହରେ ମହାପୁର ଆଇଛି ମାଇକିନା ଦେହରେ ମହାପୁର ଆଇଛି ଆସିବା ହେଲେ ମୁଁ ଗୋଡ ଧରିଲେ କିଛି ଆପତ୍ତି ନାହିଁ ନାଇଁ ନାଇଁ ଏଇଟା ପାଳକୁଟାଟା ମହାପ୍ରଭୁ ମୁଁ ନ ଜାଣି ନ ଶୁଣି ତମକୁ କର କିଛି କରିଦେଲୁ ଓ ଭୁଲ କହିନି ଆଉ ହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଗୋଟେ ମୁଦ ପଚାରି ମହାପ୍ରଭୁ ମୋ ହାତରେ ଯଦି କଣ ଅଛି କହିଦବ ବୋଲେ ଗୋଟେ ମହାପ୍ରଭୁ ପଳେଇଲା ଆଉ ଗୋଟେ ମହାପ୍ରଭୁ ଇଆଡେ ଆସ ଗୋଟେ ମହାପ୍ରଭୁ ପଳେଇଲା ମୁଦ ପଚାରିଲା ମୋର ହାତରେ କଣ ଅଛି କହିଦାର ଅଛି ତୁ ମତେ ପରୀକ୍ଷା କରିବା ଚାହୁଁଛୁ ରେ ଜ୍ଞାନ ମୁଁ ବାରାକି ସାନ୍ତାଣୀ ରେ ହଉ ମୁଁ ବାରାକି ସାନ୍ତାଣୀ ତୁ ଯଦି ବାରାକି ସାନ୍ତାଣୀ ମା ଜଗଦମ୍ବା କଣ ଗୁଡା ମା ଜଗଦମ୍ବା ହଉ ମୋର ହାତରେ କଣ ଅଛି କହିଦାର ଅଛି ମୁଁ କହିବି ଯେ ତୁମର ଜିନିଷ ଦବୁ ନା ହଁ ତୁ ଯୋଉଟା କହୁଛୁ ସେଇଟା ଦେବି ମୋର ଟେନସନ କିଛି ନାହିଁ ମୋର ହାତରେ କଣ ଅଛି କହ ତୁ ଗୋଟେ ଫୁଲ ଧରଛୁ ରେ ଦେଖା ଫୁଲ ଧରଛୁ ଯଦି ମୁଁ ଧରିନଥି ନାଇଁ ରପ ମୁଁ ଏତେ ଉଲ୍ଲାଟା ନାଇଁ ରପ ହାପୁଡା ଧରିଥିଲି ତମ ରଙ୍ଗ ଛାଡେଇ ଦେଇଥିଲି ଆମ କଥା କେବେ ସତ କରୁନ ସେଟା ଆମ ଘର ତାକୁ ପଠେଇ ସଗରେ ବିହନ ବୁଣିଦା ଏଥର ଯାତି ବିହନ ଆଣିଦା